लगल तू प्रेमी बने सेक्स हो ना ना गए हम भातार छाप गए का करे जे ऑर्डर चलाओ ओकरा भी ऑर्डर देता रहो है ना वो है ना वो कि का तू कहत रहो ओढ़नी बिछाई पूरा मत मानिए कर जवाब दे के बाद आ चलो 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 कहत तोहरा में गौरी लाइन बा अरे ओ खरिया में मुसरी ढुकाई के गंदा गीत नहीं का करत हो हैं माई बाबू जो माना कोइले मसाला पीसे खाती मसाला पीसो ए की काठी करत रहलो हनी बिछाल के निशा दुआ गीत हो काठी करत रहलो हनी बिछाई के चलो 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 कहम तहरा माई से जल्दी करो ऐसा नहीं पति देव बड़े लेकिन जब घरे जाता रहे तो नाना और सासू मत पूछो तड़ी सवाल अपना पति हाँ वो भी करेंगे इसके बाद थोड़ा सा पहले ये नया वाला करते हैं कि अंगूरी धराई पलम के ले गई बाजा कि अंगूरी धर आइएगा कि अंगूरी धराई पहले पूरा गाना सुन का कहत रही कि अंगूरी धराई पलम के ले गई बाजा क्या बोल मेरा उल्टा मत कि पूछले सहरिया के लोगवा के हवे तोहार पूछले सहरिया ई कहले कि अंगूरी धराई के बलम के आ लेई गोनी बाजार आ पूछले सहरिया के लोगवा के हवे तोहार गुरु के हो कि नहीं हवे भाई भतीजा नहीं हवे या कि पापा के था रावल भैया पूछलो से जब सहरिया के लोगवा त काहे ना कहलो कि होवे भटार हमार पूछलो सहरिया के होई भटार तोहार नहीं हवे भाई भतीजा नहीं हवे कि ए जी काच कसैली टूटता नहीं कि ए जी काच कसैली टूटता नहीं कि दिलवा टूटल बा कलमा से टूटता नहीं दिलवा टूटल बा कलमा से टूटता नहीं काच कसैली
काच कोई काच को